भगवान जात पांत हूं राजी वेता वे। अरे। तो पछे गिनका वेश्या होती। खमा। उणने क्यों तारी? अरे। सबरी जात री भीलणी। हाँ। आई, उणने मतंग ऋषि गळे लगाई। अरे। और मतंग ऋषि सबरी ने वरदान दियो। खमा। जा बेटा। हाँ। कोई भगमा पेरे। अरे। कोई जटा बधारे। अरे। कोई वन वन भटके। अरे। उणने राम जी मिले कि नी मिले। हाँ। पण मतंग ऋषि कयो, जा बेटा, मारो वरदान है, एक दिन भगवान वन वन भटकता थारे घरे थने दर्शन देवण ने आई। आवेला। अरे। और मर्यादा पुरुषोत्तम भगवान राम जी गया और सबरी रे हाथ रा बोरिया खादा। खादा। जण के जाति से हरि राजी वे तो गिनका ने क्यों तारी। अरे। और सबरी जात री भीलणी कहीजे, भील वरण कुल नारी। नारी। अरे आ जगत में संत गति है न्यारी। जप तप नेम व्रत और पूजा प्रेम सभा में भारी। भारी। अरे आ जगत में संतों री गति है न्यारी। तो के बड़े। अरे। के 17 पूत होया पांडव। खमा। पांच पांडवे यज्ञ रसायो, सगळी कर ली त्यारी। त्यारी। पांडवां ने वरदान हो। अरे। कि थोरो होय पंसोणो हंक है। खमा। ओ पड़ियो पड़ियो ऑटोमेटिक बाजी। अरे। जदे थोरो यज्ञ संपन्न भाई। पूरो वेला। अरे। अब है तो हंक बाजे ही नी। खमा। जण द्रौपदी माता अंतर ध्यान कियो। अरे। द्रौपदी जी के ओ आपणे पहाड़े संत रह गया। हाँ। वाल्मीकि स्वामी। अरे। वे नी आवे तो आपणो यज्ञ पूरो वे कोनी। पांडवों ने मेलिया। अरे। पांडव जाने दंडोत करी, नमस्कार करिया। खमा। के बापजी आप पधारो, आप बिना यज्ञ पूरो वे कोनी। वाल्मीकि संत के भाई हो यज्ञ रो फल देता वो। अरे। तो थोरे हूँ यज्ञ में हाल जाऊं। के महाराज मैं तो एक बुलायो है। अरे। ओई पूरो करणो दोरो हो गयो। हाँ। अन थे हो यज्ञ रो फल मांगो। अरे। पांडव पाछा आया। खमा। सती द्रौपदी के आया कोनी गुरु महाराज? अरे। के आवे कहूं मां, वे तो हो यज्ञ रो फल मांगे। मांगे। सती द्रौपदी। अरे। वाल्मीकि जी री लिखियोड़ी रामायण हाथ में ले। खमा। पांच भूतों रहित हो। अरे। और गया वाल्मीकि जी री कुटिया। खमा। दंडोत प्रणाम करिया। अरे। के बापजी आप पधारो, आप बिना यज्ञ पूरो वे कोनी। वाल्मीकि जी के मां हो यज्ञ रो फल देती वे। अरे। तो थारी यज्ञ मंडप में हाल जाऊं। के महाराज थे मोंगता पोंतरी। हाँ। आपरो यज्ञ, आपरी कुटिया और मारो यज्ञ मंडप। अरे। 500 पांवडा है। खमा। मैं पांच भूतों रहित होन थोरे अठे आई हूँ। अरे। 500 यज्ञ किया। खमा। उणमों 100 थोरा लोरा, 400 मारा दोरा। नहीं तो थोरो लिखियोड़ो है वाल्मीकि रामायण में, चरण ओ रद्द करो। अरे। लिखियो संत मिलन को सालिए तज माया अभिमान। मान। और ज्यों ज्यों चरण सामे धरे त्यों त्यों यज्ञ रे समान। जणो वाल्मीकि जी ने जाणो पड़ियो। अरे। और शंख बाजियो और यज्ञ है वो संपन्न हुओ। जणो के पांच पांडवे यज्ञ रसायो, सगळी कर ली त्यारी। अरे। अरे वाल्मीकि बिना कारज नहीं सरियो, बाज्यो शंख सुरारी। अरे। अरे और जगत में संत गति है न्यारी। जप तप नेम व्रत और पूजा प्रेम सभा में भारी। भारी। अरे आ जगत में संतों री गति है न्यारी। तो के भले। अरे। के जात जलावो नाम कबीरो, भायो कर दी खुमारी। खुमारी। खुमारी किने के? अरे। मस्करी ने। खमा। और कबीर साहब ये बड़ा हुआ किना उठे? अरे। जलाओ उठे पालन पोषण होयो। खमा। जणो जेड़ो करो संग, अरे। एड़ो माथे चढ़ी रंग। जेड़ो आप संगत करो ने, अरे। जेड़ो ही रंग चढ़ी। हाँ। जलाओ उठे वे रेजा बननो काम हीख गया। अरे। दिन दिन रेजा बने। खमा। और शाम रो है कोई ढोलक मजीरा लेन राम जी रो भजन करे। अरे। तो एक दिन करे, 2 दिन करे, 3 दिन करे, 10 दिन करे, 15 दिन करे। अरे। पण रोज तबला कूटे जणो वे जलावा के रे नींद लेवण को दे। खमा। जलावा आपातकालीन मीटिंग बुलाई। अरे। भेळा हुआ। अरे। के कीकर करो? हाँ। के कीकर करो? गांव में काढ दो बारे। बारे। जड़े एक जणो बोलियो, ना, यूं मत करो। अरे। तो कीकर करो? खमा। ऑटोमेटिक आपे परो जाई। अरे। के कीकर करो? के प्रेस माथो कंकु पत्रियों छपाओ बढ़िया। खमा। रंगीन। अरे। अन कबीरदास करे जीवत भंडारो। भंडारो। घणा बाबा आई, इने कने जिमावा ने धोन है कोनी। जणो आपे यो मुंडो बतावणे लायक रे कोनी। गांव छोड़े ने परो जाई। जाई। अरे। हमें ते दोनों 1100 दिन ते राख्यो। खमा। अने पत्रिकाओं मेल दी बड़ा बड़ा राम द्वारों में, अखाड़ों में, मठों में। अरे। बाबा आवे पसा पसा हो हो भेळा ई। अरे। नारायण नारायण करता। खमा। कबीर साहब कहे रे, कठी भंडारो ही होणियो कोनी, कठी प्रतिष्ठा ही होणी कोनी, जाओ ही दूर। अरे। तो मारे कोई पत्रिका आवे ने प्रतिष्ठा री, भंडारे री। खमा। घिरे नोकन थोड़ी जाऊं। अरे। थेले में घालन हाथे लेन जाऊं। हाँ। नहीं तो पछे बाहर लिफाफो को दे। अरे। भाई थाने केने बुलाया? खमा। नी तो नी घरो धणी कोई कमठे माथूं घरे आवे। हाँ, कायो एड़ो। कायो एड़ो। हाँ। अन लुगाई के हुणो। हाँ। हुणो। हाँ। के हाँ। हुणाओ। के थे जाओ जणो थोरला सती हो। हैं? थे जाओ जणो थोरला सती हो। ए लो, मैं। घरे धणी के जाऊं जणो पहला ही। अरे। के ना, थे जाओ जणो। खमा। अब जन्म लियो उणने तो मरणो है। एक दिन भाई रो टिकट कट गयो। अरे। गांव रा होया भेळा। खमा। गांव रे लुगाई ने के रोज घरे धणी रो माथो खावती। हाँ। कि थे जाओ जणो थोरे लारे सती हो। ले हमें मौको आयो रो। नी हम बोझ करो जड़े तू है ताजा हिनोन कर, ताजा कपड़ा पहन, सती होणा रो तैयार हो जा। अरे। वा के हमें तो बाओ जेठ बैसाख रो महीनो, तावड़े मोर इयां ही घणी बळे। हाँ। थे इयों लारे कोई है बीजी ने सती कर दो। हाँ। अन कोई है असले जियाड़ो बीजो जाए नी। हाँ। उओं लारे हूँ सती हो जाऊं। ठीक। हमें आ कोई पणपड़ी थोड़ी है। अरे। अरे लिख्यो भी है। अरे। प्रेम पोळ मारा सतगुरु पोढ़िया, मिलवा री लग री है खोतो। खोतो। ए प्रेम पोळ मारा सतगुरु पोढ़िया, मिलवा री लग री खोतो। अरे। अरे गुरु चरण भणी रविदासा, तारम तार मिलाई तातो। तातो। अरे लागा बोण शब्द गुरां रा, घायल वे जकों री ए बातो। ए बातो। अरे महाराज। क्योंकि ए है कोई गुरु महाराज रा आस्तिक जीव है। हाँ। लिख्यो भी है। अरे। कि गुरु बिन ज्ञान न उपजे, गुरु बिन मिटे न भेद। भेद। अरे गुरु बिन संशय नहीं मिटे, भले साय वासो चारों वेद। वेद। अरे। पण गुरु रे प्रति आस्तिक वेजणो। हाँ। ये जो कान में फूंक देराणो गुरु को है। अरे। कानियो मोनियो कुर्र, हाँ। थूं सेलो न हूँ गुर्र, अरे। रिपियो नाळे धर, खमा। नहीं तो आगो मर। मर। यूं नहीं। हाँ। गुरु और भगवान में कोई अंतर है नहीं। एक भाई विचार कियो घिरे धंधो करणो पड़े। काम। नहीं तो नी बाबा बण जाऊं। अरे। वो गयो मठ में, बाबो बण गयो। खमा। सेले रे जावती नंबर थोड़ी लागे। हाँ। गादी माथे बेवारो। अरे। 30-40 पर नंबर लागे। हाँ। अने पहला ही हमादी लेणी पड़े। अरे। कहूँ ठा पड़े। खमा। हमें सेले रो काम कहूँ? अरे। मठ में झाड़ू लगाओ। हाँ। गायों रा पोठा नोखो। नोखो। आवे जके मेहमान नी सेवा करो। सेले के रे बेटी मिंदी आडी को फरी। हाँ, केड़ो कुंडाली में पग आयो। केड़ो कुंडाली में पग आयो। हाँ। हमें अठूं जाणो तो हाथ री बात है नी। उण मठ में एक नियम बणियोड़ो। खमा। शाम रो भोजन बणे, हाँ। पाछो बीजे दिन होंज रो। इने के रे घिरे होता दिन उठते ही ब्रेकफास्ट करता। हाँ। जारो। हाँ। रोटी बिलारी। रोटी। बेपारे रो। बेपारो। अन होंज रो। बेळू। चार टाइम धोन जीमता। हाँ। अन अठे तो आठ पोर में एक रोटो मिले। मिले है। पण हमें आया रा अठूं जाणो हाथ री बात है नी। 2-3 महीना निकलिया। खमा। संध्या आरती रो टाइम होयो, गुरु महाराज के रे बेटा, हाँ। आज रोटा तीन बणा दे। अरे। चेलो के बाबजी, थोरे मठ में वो नियम ये चेंज कीकर वे? अरे। कि तने कहो ने चुपचाप, हमें जबान लड़ावे। लपका करे। लपका करे। हाँ। गुरु रे हमें चेले थोड़ी हाले। अरे। तीन रोटा बणाया किले किले वजन रा। खमा। एक तो गुरु महाराज जीमिया, हाँ। एक सेलो जीमियो, अरे। एक रोटो बच गयो। हाँ। वो सेलो के बाबजी और रोटो? अरे। के झोली में डाल दे। हाँ। सुबह भ्रमण करने जाओ, अरे। कठी रुको उठे ब्रेकफास्ट करो। झोली में घाल दियो रोटो, सुबह 4 बजे। अरे। ब्रह्म मुहूर्त रो टोणो। खमा। गुरु न सेलो पैदल रस्ते होया रवाना। हालतो हालतो 15-20 किलोमीटर गया। खमा। अने एक बड़ले री सोया आई। अरे। गुरु महाराज झोली दीनी सेले ने। हाँ। के राख बेटा। थारे खन्ने। मैं जाऊं डाल डोल जान आऊं। हाँ। पाछो आऊं, माळा मंत्र करूं। खमा। अने पछे अठूं रोटो जीम न धके रवाने हो जावो। गुरु महाराज डाल डोल गया न सेले के रे, गुरु तो गुरु है। हाँ। गुरु तो मोटा है। भगवान है। गुरु रोटो जीमने बे। हाँ। अने आपों ने परा पोंतरे। खमा। तो आपे तो भूखा ही रहो। अरे। अने खावण नी चीज में पूछणो भले कहूँ? कहूँ है? झोली में रोटो निकाल बारे, थू हाल हूँ आऊं, थू हाल हूँ आऊं। अरे। रोटो जीम न रियो। खमा। गुरु महाराज आया, आसिया। हाँ। झोली मन दे। उली। महाराज रो झोली रे मों हाथ गयो, जाणे सोले री मों में हाथ गयो। खमा। के रे बेटा, वो रोटो कठे? अरे। वो के दाता, वो तो गुरु महाराज जाणे। जाणे। गुरु महाराज के रे कहूँ धूड़ गुरु महाराज जाणे? अरे। बीजो मैं झोली कठी मेली कोनी। हाँ। झोली थने दीदी। अरे। के दाता, गुरु महाराज जाणे। जाणे। गुरु महाराज के कोई बात नहीं, हालो अठूं। रवाना वो। गुरु सेलो रवानो है, सेलो बेटो स्पीड में जावे। हाँ, 120 री। महाराज लारे दौड़ता जावे। हाँ। महाराज के बेटो हवे तळी हासो होयो। हाँ। पग इना खाता उपड़े। अरे। रोटो इणे खादो न ओ हास बोले कोनी। गुरु महाराज पूर्ण संत। अरे। माया रूपी शेर रो रूप बणायो। खमा। शेर ने हमें आवतो दीठो, सेले बेटे स्पीड कम करी। हाँ, मोळी। महाराज ने किया धके। हाँ। ने आप रह्यो लारे। भाई शेर महाराज ने खाई नी। हाँ। जणो आपे तो अठूं बैक गेर हाँ, लगावो। गुरु महाराज तो पूर्ण संत। अरे। शेर आयो, महाराज रा पग हूंगिया। खमा। महाराज उण शेर माथे हाथ फेरियो। हाँ। शेर रो कोन पकड़ रस्ते हूँ एके पाड़े करियो। करियो है। अन सेलो दौड़ियो जान महाराज रा काबू पग झेलिया। हाँ। के दाता, थे तो साक्षात भगवान हो। के कहूँ बात करे? के मारे बाप सोगन थे भगवान हो। हाँ। के कहूँ बात करे? के बात हासी करूं बापजी, बीजो शेर कने काको लागे। हाँ। शेर ही आपरे पगे पड़े, इनो मतलब आप भगवान हो। तो गुरु महाराज के बेटा, वो रोटो किणे खादो? हाँ, आप बताओ। के दाता, वो तो गुरु महाराज जाणे। जाणे। गुरु महाराज के बेटो, वो तो हास को बोले। बोले नी। धके गया, एक नदी रे में पाणी बे खड़ा ले दो। अरे। महाराज के बेटा, हामली तीर जाणो। जाणो है। सेलो के बापजी, कोई नाव बीजी दीहे कोनी, केण में बेहों? हाँ। महाराज के हमारी सादर री है। खमा। चेले के रे पहल के शेर हूं तो बस गया। हाँ। अन हमके महाराज होळे आना खाडो भराई। महाराज चादर कीनी पाणी माथे पाधरी। अरे। पागोती मार हरि ओम तत्सत करन बैठा। हाँ। वा चादर तरे, नाव तरे ज्यों। अरे। चेले ने के आवरो के। हाँ। चेले के बापजी मने विश्वास कोनी। अजे है कोनी। थे कई वो पाणी फिरन पाछा आओ। आवो। महाराज के रे कहूं पाणी में फरे? अरे। बूकियो पकड़ आपरे खोळे में बिठा। अरे। अन हामली तीर लेन गया। हाँ। अन चेले भळे महाराज रा काबू पग झेलिया। झेलिया। के दाता थे तो साक्षात भगवान हो। के कहूं बात? के बापजी हाची करूं बात तो। हाँ। बीजो चादरों पाणी माथे कदे तरती? तरती। चादर ई पाणी माथे तरे, इनो मतलब आप भगवान हो। तो गुरु महाराज के बेटा वो रोटो किणे खादो? हाँ, आप बताओ। के दाता वो तो गुरु महाराज जाणे। जाणे। गुरु महाराज के बेटो वो तो हाच को बोले। बोले नी। दगे गया, धोरा धरती आई। अरे। अरे सूर्य अस्त होयो। खमा। दिन वधियो। हाँ। गुरु महाराज के बेटा हमें रात अठी रुको। हाँ। दिन ऊगी जणो धके रवाने हो जावो। आ बाळू रेत। अरे। ठंडी आवे हवा। हाँ। चेले रे रोटो खादोड़ो किले बदल रो। हाँ। धापोड़े आदमी नींद घणी आवे। घणी आवे। तो चेले ने पड़ते नी आई री नींद। अने भूखे आदमी ने नींद आवे कोनी। कंवळे पेट नींद थोड़ी आवे। दोरी। एक दिन मारसा कोई मौखिक परीक्षा लेता। अरे। अरे कोई मारसा बिराजियोड़ा होवे। खमा। मौखिक परीक्षा ले, बच्चों री बारे लेण बणा दी। अरे। अन एकूके बच्चे ने ऑफिस में बुलावे। खमा। और उनी मौखिक परीक्षा ले। अरे। एक बच्चो होशियार हो, मारसा रे होमे पेश होयो। अरे। मारसा के भारत देश आजाद कदी होयो रे? अरे। उनी छोकरे के मारसा भारत देश 1947 में आजाद हुओ। और कुछ नेता री गड़बड़ी, नवा संविधान लागू वेते वेते पूर्ण रूप 1950 में भारत रा नवा संविधान लागू हुआ। मारसा के ठीक है। अरे। पूछ्यो भारत रा राष्ट्रपिता कुण है रे? अरे। बच्चे के मारसा भारत रा राष्ट्रपिता है महात्मा गांधी। गांधी। मारसा के रे करेक्ट। अरे। तू तो होशियार है। अरे। पूछ्यो रे रेलवे वाष्प इंजन है, रेडियो, टीवी है, मोबाइल है, लैपटॉप है, यों रो आविष्कार कदे होयो रे? अरे। बच्चे के मारसा भारत का वैज्ञानिक खोज माथे लागोड़ा है। मारसा के तू तो पास। अरे। वो ऑफिस में निकलियो बारे। खमा। बीजे छोकरों ने लेण बणायो नी। अरे। एक बच्चे रे लारे मार जड़ कोई ठोठ ऊभो। हाँ। बाहर निकलते ने के रे अटिया अटिया, मारसा मो कहूं पूछे? पूछे। तो ऑफिस रे दरवाजे धके अरे। ऊभो रे विस्तार हूं हमजावे जड़े उठे ऊभो कुण रेवण दे? अरे। उणे बूटिया पहरते पहरते के रे थने कहणो कहूं, प्रश्न के उत्तर? उत्तर। के प्रश्न ने तू रेवा दे। अरे। मारसा आपे पूछी प्रश्न। हाँ। तू मने उत्तर उत्तर कह दे। कह दे। उणे बूटिया पहरते पहरते उतार के पहले प्रश्न उत्तरे 1947 हूं कुछ नेता री गड़बड़ी 1950। 50। और दूजे प्रश्न उत्तरे महात्मा गांधी। अरे। और तीजे प्रश्न उत्तरे भारत रा वैज्ञानिक खोज माथे लागोड़ा है। वो तो बच्चो इतरो कन क्लास में गयो परो। अरे। मारे जैड़ो ठोठ उणे के हमके बंदो होळे आना पास होई। होई। एक बच्चो मों जान आयो। अरे। अन ठोठ रो नंबर लागो। खमा। तो अठे मारसा बिराजिया ते पूछो, मारसा ने मौखिक परीक्षा ले नी। अरे। हेंग बच्चों ने हागे प्रश्न थोड़ी पूछे। हाँ। मोय जाओ ते मारसा पूछ्यो, डेट ऑफ बर्थ। अरे। थारी जन्म तिथि काई है? खमा। उणे के 1947 हूं कुछ नेता री गड़बड़ी 1950। 50। मारसा के बेटे जन्मते 2.5-3 बर लागा। अरे। के रे थारे बाप रो नाम कहूं है? के महात्मा गांधी। गांधी। एने के महात्मा गांधी रो बेटो अठे फिरे गलियों में। हाँ, रोवतो। के रे थारे ऊपरलो माळो खराब है, दिमाग खराब है? अरे। के मारसा भारत का वैज्ञानिक खोज माथे लागोड़ा है। अरे। नकल में तो अकल सही है। सही है। आला पिंगला भेळी सुखमणा नित उर दर्शन कीजे। कीजे। हर त्रिवेणी रे रंग महल में उनमुन आसन कीजे। कीजे। अरे आ भक्ति राजी होने कीजे। जे थारो मन कयो नी मोने तो तू दोष गुरां ने मती दीजे। दीजे। आदुराम जी महाराज के। अरे। सतगुरु सैन तरवारी दीनी। खमा। गुरु महाराज तो सैन तरे। अरे। ये जो घोळण कहीं को पावे न गुरु महाराज। हाँ। अन सैन केणू करणी। अरे। जको सैन में हमजे। खमा। सैन में नी हमजे। अरे। उने केन हमजावणो। हाँ। क्योंकि सैन उसी से कीजिए जो समझे सैन में सैन। सैन। नहीं समझे सैन में उससे कीजिए वैण। वैण। नहीं समझे सैन में वैण में उणो कोई लेण है न कोई देण। देण। अरे। और बीजे रे धन री कदी आस नी करणी। क्योंकि पसीने री कमाई है नी, हाँ। वा ईज बरकत करे। अरे। बीजे रे धन री आस करी नी, हाँ। तो वो कहे नी, कोई बंको बंकी भगत। अरे। लकड़ियों बेस बेस ने पेट गुजारो करे। खमा। बारी ऊंचाईड़ी ने घरो धणी हाले आगे। हाँ। उनी लुगाई आधो किलोमीटर लारे आवे। अरे। धके 9.25 लखो हार पड़ियो। पड़ियो है। घरे धणी लकड़ियों री बारी नीची नोख। हाँ। अने खाडो खोद। हाँ। हार मोय नोख ने माथे धूड़ बाळे। अरे। जड़े लुगाई ठेठ आई री। हाँ। लुगाई घरे धणी के कहूं करो, नैना होता जणो घर खोलिया बणाया कोनी रेत राख। अरे। हम बूढ़ा होया कहूं रमण लागा? अरे। उणे के रमूं कोनी। हाँ। तो के अठे 9.25 लखो हार पड़ियो। खमा। मैं देख्यो लुगाई रो जीव एन परो डगे। अरे। अन पराये धन रो है तो हाथ परो दे तो पाप लागे। अरे। जणो इन माथे धूड़ नाखूं। हाँ। लुगाई के आ तो धूड़ ही है, धूड़ रे माथे कहूं धूड़ नाखो? नाखो। मतलब बीजे रो धन धूड़ है। धूड़ है। पर धन धूड़ समाना, पर तिरिया मात कर माना। माना। अरे एड़ी एड़ी रहणी में रहला, तो ही जन्म सफल वेला। वेला। अरे गुरुदेव कहे सुण सेला, थारो पद पूरण जदे वेला। वेला। फिर कहवे। अरे। निंद्रा बुराई मत करजो। हाँ। अने ऊजड़ हाले जोने वरजो। राजा राम जी महाराज के अगर जीवन सफल बनानो है, हाँ, तो तू किनी भूंडियों करणी छोड़ दे। कासड़ा करना छोड़ दो। चुगलीखोर ने तो कबीर साहब कह्यो, थू तो मरजे ही मती। हाँ। थू तो रहजे जीवतो। जीवतो। अन थू चुगलीखोर परो मरियो तो मोरी चुगलियों करी कुण? कुण मैल धोई? मैल धोई कुण? हाँ। थू मत मरजे चुगलिया न मरजे थारा पूत। पूत। और जीवतो थू चुगलियों करे न मर जाई हो जाई भूत। भूत। और थू मत मरजे चुगलिया, मारी निंद्रा करेला कुण? के चुगलिया उड़ जावेला ज्यों बालू री रेत। रेत। और जड़ां मूळ से जावसी ज्यों मूळी रो खेत। और थू मत मरजे चुगलिया, मारी निंद्रा करेला कुण? के चुगलिया गळ जावेला ज्यों पाणी में लूण। लूण। ऐ चुगलिया थू गळ जावेला ज्यों पाणी में लूण। अरे। अरे कहे कबीर मारो राम धणी है, थारो धणी है कुण? चुगलीखोर रो राम जी धणी है कोनी। इण वास्ते किन्नी भूंडियों नी करणी। किन्नाई कासड़ा नी करना। किन्नाई घर नी बिखोरना। किन्नाई हकपणिया नी तोड़ावणा। वे तो दो माथा भेळा करना। हाँ। पण घर किन्नाई बिखोरना नी। अरे। राजा राम जी महाराज के निंद्रा बुराई मत करजो, ऊजड़ हाले जोने वरजो। वरजो। ए है राजा राम जी रा हेला, थे भरो भजन रा थेला ओ। थेला। अरे गुरुदेव कहे सुण सेला, थारो पद पूरण जदे वेला। वेला। अरे महाराज। फिर लिखे। खमा। लागा बाण शब्द गुरां रा, घायल वे जकों री ए बातों। ए बातों। पतिव्रता नार पिया गम जाणे, कोई जाणे लाण कंवारी बातों। अरे। अरे बिना विवेक वा फिरे भटकती, इण कारण खावे लातों। लातों। अरे लागा बाण शब्द गुरां रा, घायल वे जकों री ए बातों। ए बातों। अरे महाराज। ए कई। खमा। पतिव्रता लुगाई है। अरे। पीर में जाई तो उणो चित्त हमेशा आपरे घरां धणी में रही। पति में रही। हाँ। ए पतिव्रता रा लक्षण है। अरे। और लिखियो भी है। खमा। पतिव्रता नार भई बुद्धवंती, वा जाणे पीवजी री बातों। अरे। है पतिव्रता नार भई बुद्धवंती, वा जाणे पीवजी री बातों। अरे। अरे भिड़िया अंग भरम सब भागा, जण छोड़ छली कुबधों री बातों। बातों। अरे लागा बाण शब्द गुरां रा, घायल वे जकों री ए बातों। ए बातों। अरे महाराज। ए असला जी कई बातों। खमा। अरे पतिव्रता लुगाई के, हाँ। आसमान टूट नीचो आ जावे, अरे। धरती उलट पुलट हो जावे, हाँ। अन हात ही समुद्र रो पाणी परो हूके। खमा। पण पतिव्रता लुगाई के मैं मारे घरे धणी ने कदी भूलूं नी। भूलूं नहीं। हाँ। ए पतिव्रता रा लख। खमा। और पतिव्रता में वो तप है। अरे। जामदक ऋषि, अरे। जकों री लुगाई रेणुका, खमा। पाणी ने जावता नी कठे। हाँ। तो तंबेड़ो, घड़ो, मटकी लेन को जावता। अरे। पाणी केण में लावता? ओरणे में। ओरणे रे मों पाणी री पोट बांधन लेन आवता। खमा। एक दिन पाणी भरवा गया। अरे। अन पाणी रे मों मूस रो बाल आयो। खमा। मूस रो बाल हाथाळी में ले, हाँ। सराहना करी। अरे। प्रशंसा कीधी। उपमा। उपमा करी के एड़ो कुण मर्द है जके रे एड़ो मूस रो बाल। बाल है। हमें आप विचार करो, पराये मर्द रे मूस री बाल री प्रशंसा करता ही उण कपड़े में, उण ओरणे में पाणी री पोट की बाधी नी। बाधी नी। बस लिख्यो तुलसी राम नाम में रती न हाले खोट। खोट। अरे बाल सरायो रेणुका, जदे पाणी री बंधी नहीं पोट। पोट। धर असमान भले डिग जावे, सूख जावे समुद्र सातों। अरे। ऐ धर असमान भले डिग जावे, सूख जावे समुद्र सातों। खमा। अरे मैं मारा पीव ने कबू न भूलूं, आठ पोर दिन रातों। रातों। अरे लागा बाण शब्द गुरां रा, घायल वे जकों री ए बातों। ए बातों। गांव रे बारे कोई महाराज धूणो तापे। खमा। चेलो गयो बस्ती सेतावा। अरे। झोली फरवा। हाँ। आ लाइक। अरे। एक बंगले जके जान अलख लगाई। खमा। बंगले रो दरवाजो खोलन आयो, हेठों रो घर हो। अरे। हेठोणी आई बारे। खमा। ओ, ए तो महाराज आया। हाँ। हेठोणी कोई पात्र लेन भिक्षा लावण गई। अरे। जड़े है उण में अंदर झरोखे रे मों एक पिंजरो टेरियोड़ो, उण मों सुओ पड़ायोड़ो। खमा। सुओ पिंजरे में बोले, राम। अरे। महाराज जी राम। राम। महाराज अठी अठी कंदोरा फेरिया। अरे। कुण बोले? खमा। जड़े वो सुओ बोले के महाराज जी राम। राम। का महाराज री नजर पड़ी उण पिंजरे माथे। अरे। के राम राम। हाँ। उण सुए पूछ्यो, महाराज जी कहाँ रहते हो? अरे। के गांव रे बारे धूणो है। खमा। सामर्थ गुरु महाराज है। अरे। उठे धूणे माथे बिराजिया, माळा फेरे। फेरे। अन हूँ अठे बस्ती फरवा आयो हूँ। तो उण सुए के एड़ा कोई सामर्थ गुरु है थारे? अरे। तो तू पूछ न आजे काले आवे फरवा जणो गुरु महाराज ने के हूँ आजाद पंछी हूँ। हाँ। इण पिंजरे रे मों बंद हूँ। अरे। ओ मारो बंधन कीकर टूटे? टूटे। उण चेले के काले थारी होळे आना बात पूछ न आऊं। पूछ न आऊं। अरे। वो चेलो है, बस्ती फरे न गयो, धूणे माथे आए, जा झोळी एके पाड़े टेंग। खमा। महाराज रा पग दबावे। अरे। अने महाराज रा पग दबावते दबावते चेले कयो, बावजी, आज हूँ बस्ती में फरवा गयो। अरे। ए हेठों रे उठे पिंजरे में सुओ बंद है। खमा। उणे सुए कयो के थारा एड़ा सामर्थ गुरु है। अरे। तो पूछे न आजे, मैं आजाद पंछी हूँ, पिंजरे में बंद हूँ। हाँ। ओ मारो बंधन कीकर टूटे? टूटे। इतरो हुणते ही वे तो महाराज एकदम जोणे हार्ट अटैक को झटको आयो। अरे। आंखों तरा दी। खमा। इणे के रे केड़ो नुगरे रो नाम लियो। हाँ। महाराज रे छाती माथे मुक्का बाया न आधे घंटे में महाराज आंखों खोली। अरे। पाछो उण चेले नाम ही नी लियो उण सूटे रो। खमा। बीजे दिन वो फरवा गयो। अरे। सुओ के महाराज जी राम। राम। चेले ने री आयोड़ी। अरे। सिरे के नुगरा। हाँ। कहूँ राम, थारो नाम लियो जको मारे गुरु महाराज बेचेत हो गया। अरे। देखो आधे घंटे में दबाया जणो होश आयो। आयो। गुरु महाराज जाता रे। अरे। सुए सैन लक ली। हाँ। सुए के महाराज थे तो आटो फरो न मांगो बस। हाँ, जीमो। ओ महाराज उठूं निकलिया न सुए दे जणो पग कर दिया ऊंचा, माथो कर दियो नीचो, आंखों तरा दी। अरे। एकदम मूर्छित होन पड़ गयो। खमा। अब हेठोणी कोई है, घी मो दोणो पाणी देवो ने। अरे। सुए ने आंखों तरायोड़ो देखियो ने हेठोणी जान हेठों के आपणे वे पिंजरे में सूटा है, सूटा मर गया। हैं? हेठे कह रे मरियोड़ो जीव घरे ना राखणो। अरे। के जाओ कोई असले ने बुलाओ जको नोखे पिंजरो बारे। बारे। खाली करना हो। अरे। मारे असले जेड़ा कोई पिंजरो लेन गया बारे। खमा। ले जान यो ढकणो खोल भाई खाली करूं। अरे। यो खाली करण ढूको जेड़े तो सुए भरी उड़ान। खमा। 9 2 11, 11 तिया 33। 33। तो सैन जणे लक ली। अरे। सतगुरु सैन तरवारी दीनी, आ निश्चय कर लीजे। लीजे। अरे आदू राम सतगुरु जी रे शरणे, पछे जीवत मुक्ति कीजे। कीजे। अरे आ भक्ति राजी होने कीजे। मुक्ति करनी है। अरे। तो जीवते जी वे, मरियो पछे मुक्ति कदी नी वे। अरे। मुक्ति करनी है तो जीते जी। खमा। जीवत मुक्ति कीजे। अरे। अरे आ भक्ति राजी होने कीजे। कीजे। और जे थारो मन कयो नी मोने तो दोष गुरु ने मती दीजे। दीजे। अरे। पछे तो वा हेठों वाली बात है, हेठों रे घर में रात रो कोई शोर बढ़ियो, हेठे मों पड़ते देख लियो। तो हेठ तो पुराणी टाइम में पढ़िया लिखिया होता, हेठ बुद्धि हूँ काम लिया करे। हेठे देखियो रे शोर मों आयो, अन होमे गया तो बेटो कनूरे में देन जातो रही। हेठे हूते हूते स्कीम करी, हेठोणी ने हेलो करियो के अशोक री मम्मी। वा हेठोणी जागी के रात रो जको क्यों? के जके कहूँ, दिन रो थने होने वाली बींटी दी थी, गोंठण हारू, कठे मेली? तो के रात रो बींटी ने कहूँ करो, कोई बाड़ कोंटो होणे हू जाओ। के मने कह तो खरो मेली कठे, मने नींद को आवे। तो हेठोणी उण हेठों लारे एड़ा मोळा क्यों वे? हेठोणी विचार के रे, हेठ रात रो बींटियों री बातों करे, इनो मतलब बात कोई बीजी। हेठोणी के बींटी तो गोंठते गोंठते अधबीटी रह गई। पाणी रो पड़ेडो है ने, कोर की मटकी मेलियोड़ी पड़ी। मैं उठे पड़ींडे मेली थी, उठी पड़ी, थे तो अरे बोला बोला हू जाओ। सोर कोनो कोन हुणियो। सोर विचार के रे मों जाऊं, तजोरियों रे ताळा तोड़ो, धन मिले कि नी मिले, नी तो 35-40 हजार रो धन पड़ियो मटकी कने। सोर तो जेठ वैशाख रो महीनो होवे ने, मटकियों जमे घणे। ठंडोळा यू बीसू बैठो मटकी रे तळिये के आटो एड़ो पीळो रोळ जाणो होने री बींटी पड़ी। वो कवि कहे नी, हे मरण पासो रे करड़ केसरी जाण। है करड़ केसरी जाण, अर डंक सारंग ज्यूं देत है, सुरता करो विचार। अने बीसू रे बिस में काळो टकलो होवे ने, सोर विचार कियो भाई सन्नी महाराज रे राशि रो नग बीड़ायोड़ो, भाई निलम फिट करायोड़ो। सोर जान बींटी रे भोळावे हाथ घा दियो। अने बीसू सेठो का सोर के उर्र, हेठ के क्यों, मारे ढीली होती जणो घंटा उन दिन थारे कहूँ काठी वे, काठी वे सटूड़ी आंगली पैर दे। हैं? तो दृष्टांत रो भाव है, अपणी ए सोर आगा नी वे जेड़े रामजी हूँ मिलनो बहुत ही मुश्किल है। जणो महात्मा लिखे, रंग पोंचों रा मिटिया, करम भरम सब कटिया, अरे हालो कनी खड़ग री धारा, उणे देख्या दीदारा। खड़ग के किने? तलवार ने। अपणे बूढ़िया के कोनी, भक्ति खोंडे री धार। और दीदार उर्दू शब्द है, दीदार के दर्शन ने। जके खोंडे री धार हालिया, वही दर्शन करिया। हाले खड़ग री धारा, उणे देख्या दीदारा। अरे भाव राखजो भक्ति, थारी हो जाई नाम से मुक्ति।